आई कहल गई अरे अबर बिलैया खामा नचोरे तू ही मुस भोगौलू हो। विचार करी लगल जा बन कोनो दिशा हो या कोनो जगहिया पर बिना छतरी के छाव ना होला लमहर बाट भले नदिया के पर पानी बिना कहीं नाव ना होला पत्नी के मिले चाहे स्वर्ण के सिंहासन बल्लबा पर बिना पति के कहीं ठाव ना होला दुष्ट अधर्मी के कितनो समझाइबो लेकिन हरि चरण में लगाव ना ना होला गइल आजादी बाप के ऐसने बेटन के मालिक भइला भइला से अरे है गइल आजादी बाप के ऐसने बेटन के मालिक भइला से आजकल के रिवाज घटल नौका फैशन अइला से अब विद्वान के हुना होला राम प्रवेश भाई घर में पोथी किन किन धैला से अब बढ़ चढ़ गईली बहुरिया खाली बुढ़ऊ बुढ़ियों के छुपैला से आ दिन को बना कर टीम मंडली में घूम घूम अरे मंडली में घूम घूम काली गोभी खैला से सारा गोभी का फूल खा गए एक में टोकत ना रलो लइलू अरे जब ले खाम से ना तब ले जान से ना पावर का सारी लेके चले गंतरबो का तल बदल सब लोग बेचैन रहलो प्रोग्राम शुरू करे खतरा पूरा हमारा टीम जा के बैठल रहलो सुर मिलावत रहलो सब केहू के तनका चैन रहलो तले लोग खा के चली आइले अरे गोभी देखला रहलो 80 रुपए किलो गोभी जे खइले नहीं खाऊ ना खाई बिना खइले रही जाय मर्दवा जा ब्यास जी कहतनी का कहता कि धर्मेश बाबू तहरा बोले के लूर नहीं बल्ले बा अब के तो रौरा हमरा के बोले के सिखावे वाला भइल बानी ई बुझाता नया बात बरहुआ से रौरा ऐसन केतना आनी झौकी अइले आ केतना गइले आहा अब बाबा अभिन बबे बाड़े उड़ा दे ऑन से गर्दा उसी को सूप कहते हैं और कलेजे में जो घर कर दे उसी को रूप कहते हैं जमीन से खींच ले पानी उसे नलकूप कहते हैं जो दे सुख शांति दुनिया को उसे बिरभूप कहते हैं और जो लाख समझाने से न माने अरे उस कहता नहीं है कि तीन गो झाल के कौन गरज भाई उपेंद्र भैया कहता रहे कि तीन गो झाल के कौन गरज बा इनका घर से पैसा लगा था एगो झाल रउरा बजावे आइल बनी अगर 800 में तो तीन जाने 2400 रुपया नु लेता लो हम पागल बनी पागल बाड़े अरे ई बात बाजे रामनगर में प्रोग्राम जमत गा लेता नहीं न कट जाओ ना हेलम कबू रामनगर दो थपड़ी बजा दे गा लेता नहीं देखिए संतोष चौधरी जी सनखर निवासी 51 रुपए का हाजिर लगौनी परम पिता परमात्मा समस्त मनोकामना पूरा करी अरे गोला का मेरा और वो कहता नहीं कमल बासवर की गोला हमन तो नागेंद्र भाई के रुआ सर नहीं बोलो कोई साज पर हाथ रखे नागेंद्र भाई सारा सर बोलते नहीं ना लगल भाई लगल बोले कनी केकरा साने बोलता तने पूछो एगो वंदना हम गा देनी है तो कहतर की कमलबास कुंवर के हवे 36 जिला में जा घुमे वाला कृष्णा पांडे हो जानतर की ना हमारे बारे में लगल अजीत हलचल दुगोला के कलाकार हुए अजीते हलचल के लिखल गीत कम से कम 20 गो सुपरस्टार खेसारी लाल गोले मने ऐसा का हो गई खेसारी के गावल गीत लोग गा के मार्केट में हिट बा और रौरा जौने बेरा 3 रुपया किलो धान बिकात रहे नु ओह बेरा रौरा गात रहनी कि जब केहू चाही केहू के बुराई जब केहू चाही केहू के बुराई जा विधवा बिलाप अभी शुरू हो गई जा हो बेसुरा जौने बेरा हमनी को लइका रहनी जानो आपत पर बता रहा 2010 में रौरा से प्रथम दुगोला गौले रहनी ओही बेरा से गीत सुनतनी आज बंदने ना बदलल तू जब सब नागेंद्र लगे बोलता नागेंद्र भाई गणेश भगवान के कीर्तन कान के लिखाओ अरे हमनी के गीत हमनी के वंदना 2 महीना में बदल जाला नया चली आवेला जा निकालो गावल वंदना कहियो ना गाइले अरे उनकर रोग खनिया इगुड़े वंदना सीख ले बनिया जिंदगी भर के मरे के दिन ले रौरा इहे गीत गायम बुझाता आ उपेंद्र भाई कहता निमोचिया लोग से तारा काम न भरब तनी फजल तरह कौन धोखा कइले बालो होई कहत रही झाल वाला उपेंद्र भाई के ब्याह जी के नजदीकी डाउन बा तू केंगा जानत रह कि हमर नजदीकी डाउन बा तू कब चेक कइला है यहां के काना देखला हने तू चेक करबो हमारा नजदीकी के फेर में पड़ जेबो त की तो अड़िए जइबो हां ना तो अब ऑफिस में तू आवो तार चेक करवा हमार नजदीकी देखबो न तो की तो अड़िए जेबो न तो दांची आर के मरिए जेबो जा जा ये पुलिस सुन बजा जा बताई हम वंदना गौनी हो तो एको तुम केहू के कुछ कहनी हो हमनी को अपने में कह के हम कनी कि अपने में कह के हमनी के जमा ले हल जाई 1.5 घंटा तो गौलो का तू का गौलो 1.5 घंटा में तू गौलो का आ रौरा
जाते मातर भीड़ गई है सारा बतिया हम गलती बोल ले अरे भोभड़ बनावले बाड़ो हाँ बनवाई भोभड़ तारा के वंदना में हम कहनी कि कुंभकर्ण के माई हो मार देहलु मती मती आ मंगले इंद्रासन तो भइल दुर्गति हाँ एकरा पहले हम बोल रहनी है पहले कान रौदा साफ करी के पहले सुनी हाँ ना पहले कहलनी कि हम तोहर बेटा है तू हमार मैया हम मर्जी के बिना तहरा डोले ना पतैया हाँ एमे का गलती बा बा जे रौदा कहता नहीं कि कुंभकर्ण के माई ना रहली तो होने से आदमी कहता कि नानी रहली हाँ जा उहे जा अरे हिया करने का चाहते नहीं चढ़ जा बेटा सूली पर भगवान करिए भाला ध्यान दी चाल चलेली सीधा या बीतल रहू के सिरे हाँ पैसा ले ले हाँ। पैसा ले ले आई हमरा सौरभ गुप्ता जी अध्यक्ष सनखर निवासी वहां की ओर से 101 रुपए के हाजिरी लागल परम पिता परमात्मा समस्त परिवार के कल्याण करिए लेकिन वहां के कहनी कि किसान के जजाति से प्रेम हो आ चोर के राती से प्रेम हो जिए खातिर तो अपना घरे सब केहू खाला लेकिन असली खैनिहार के बराती से प्रेम भले अपना घरे 12 बजे लग दतुअन ना करी लो कोनो बात नहीं आ जब बारात में चल जाइलो पिंटू बाबा आ जब कोबी छौकाल देख लीलो सवेरे 6 बजे लागी लोग कवाइत काटे की दादा हो दादा बेटी है कब चाय हो ना भेजलो अपना घरे 12 बजे लोग वही तरह घूमी लो दतुअनो ना होई कोनो बात नहीं ए बेल ना चाय लने बेल नाश्ता आइल का होई का था जब हमार वंदना रौरा गौनी हो कि वंदना गौले है कि कर जोरी करी सुन तो जब हम गौनी हो तो एक और जवाब न रौरा गावे के चाहिए तो जौन हम गौनी है हुए एक लाइन गा के छोड़ दहनी और रौरा कहतनी कि हम अपन वंदना गाइले रो वंदन जौन गौनी है नु 10 वर्ष पहले गा के छोड़ देले बनी कापी में सरत अरे जेपी यादव के महाराज हो को दस की जगह के नाम ई वंदना जेपी भाई गौले गा के मर गइले हाँ अभी और उहे वंदना रउआ गावत आ हमरा बुझाता तू गाते गाते कहीं मर जाइए डर बा हमरा लगता ना रह दूर वंदना रल यहाँ के अखिलेश शाह जी की ओर से 11 रुपए का हाजिरी हनुमान जी मनोकामना हाय ले पूरा ले करें। हाय आई गुप्त दान कोई साइल बा गुप्त दान 11 रुपए का हाजिरी भगवान कन्हैया घर में मंगल के बरसात करी ध्यान दे हाँ। वंदना रल यहाँ के कि विनती करीने तोहसे हे बीराधारी विनती करीले तोहसे हे बीराधारी हमरा और गावल गीत थोड़े गाए में कर जवाब गाम जे जवाब के गावल जाला क्या तरह अपना वंदना के जवाब सुनी दुगोला में बैठल बनी अरे बा तब खाली बकर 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 बोलस हो जाई कि कब से पुकारो तनी दर्शन देखावो कब से पुकारो तनी दर्शन देखावो ममता के आंचल माई हमके ओढ़ावो ममता के आंचल माई हमके ओढ़ावो कितना देरिया से गोहराई कितना देरिया से गोहराई ए माई इहवा से चल के कहाँ जाई ए माई इहवा से चल के कहाँ जाई ए माई इहवा से चल के कहाँ जाई कहता नहीं है के हाँ गणेश जी के वंदना गौले हो माई के वंदना गौले हो बोले हो आ कन्हैया जी के वंदना गोइबे ना कइले हो हां जा कहाँ रहले हैं देखी अब देखी जब हारमोनिया ध्वनि है तबे कृष्ण जी के वंदना कोनी है ना समझ में आइलो जा अरे कानवा में तने पेट्रोल डाल ले सावरिया सावरिया केकरा कहल जाला क्या करक के अरे ऊ का जाना तारा बेचारे सबने लोग गावल गीत गावल हैं कृष्ण भगवान के सुमरन पहले ही कोनी तारा तो सावरिया बोले के पहले ढंगे नहीं खे ना जे सावरिया केंगे बोले जाला देखो हाँ अंडवा सिखावे बच्चों को चेव चेव मत करिए सावरिया अब सावरी खाली तो इतना बोल के दिखा दो लो बोल दे इतना खाली करे जे हारमोनियम पटर जिया वो करे जे फाड़ दे आई माता जी की ओर से 21 रुपए का हाजिरी खाली सावरिया जगह बोलनी है बोल कर उन्हें दिखा दी एगो और चीज सुने के मिले कि शास्त्रीय संगीत हाँ सुन के बोलता रहे हां ठीक बा का बोलनी है
मोहन जी के माता जी की ओर से 21 रुपए का हाजिरी। भगवान को नैया मनोकामना पूरा करी। देखी सरगम हम बोलनी है राग एमन ठाट कल्याण। हमनी के गुरु जी बैठल बानी सर। देखो नीरे गरे नीरे सपा मगर नीरे सा रोरा पूछत तनी कि खाली इतने पूछ दहल जाओ कि 7 गो स्वर होला आ 22 गो श्रुति, 7 से रो के दूरी कितना होला। पागल तारा इहो मालूम नहीं है जी रो होला कि रे होला। जय हो रो होला कि रे होला तारा इहो पता नहीं के 7 से रे के दूरी होला। अरे अमीन से पूछो तेरा खतियान के बारे में। दिल वाला तू है, दिल का हाला जवना दिल में कुछ दर्द भी आवादा करके जेना पाछे हटे हुए जग में अब मर्द भी बनबो सामाजिक करबो परोपकार तो परोपकार कइला में कुछ हर्द भी। एक हाथ से ताली ना बजल दोनों हाथे बजावला के फर्ज भी। औकात से जब बेसी खर्चा करबो नो तो तेही पर कुछ कर्ज भी। आवाज तो रौरा के माई सरस्वती इतना देले बड़ी जब कहता नहीं कि जब केहू चाहिए केहू के बुराई तो बुझाते कि आंख तड़रा जाई। करेजे बुझाता फाट जाई। अरे झाल वाला नारा तो देख कर पाजाते रहो। अरे गरज भर खाई जियान मत करी, जितना आवाजवा काम करता उतने गाई। देखा देखी नानू करे के भोंडल बाजी कइले से होई। आ तो पर्दार के 3 महला बता अपन मड़ई नोच के चल दिन नेव कटवाओ त पता लगी जे नेव में बिला के ओरा गइले। जय हो जय हो। हां देखा देखी घर मत बनवाओ, 2टा कमे रखो। बेचू जी आइसक्रीम वाला 21 रुपए का हाजिरी लगौनी। आई समय बड़ा कम बा, एगो गीत से सेवा रही। अरे बा झलके लरुपवा सजैला के बाद में आ कीमत बुझाई हरैला के बाद में रखलू न थाती निपुण पिया के खोजे लगबू नथुनी हेरैला के बाद में। कहता नहीं रहुआ कि राम परवेश यादव से दुगोला गावे खतरा। पिंटू बाबा के कहां से पूर्वी चंपारण से बोलौले बाणे। जय हो जय हो। जा जा देखिए यो जानकारी नहीं के जा व्यास जी कलाकार कलाकार होला। बाय ओइसन ओइसन बेंजू वाला से बजवावे के होखे नो तो जितना पिंटू बाबा के आवे में खर्चा लगेला उतना मुआ के बजा के चल जाइए। ये सब का हवा लगा। एक चंपारण में एक पीस पिंटू मिश्र जे बजावता। पैसा लेना और पैसा बता दे। रुके ना पैसा लेना। जय हो। वाह क्या बात। पैसा खींच ली पैसा खींच ली पैसा खींच ली। देखा था उनका पानी में चढ़ा लगा पैसा देके खाली पैसा देके पानी में चढ़ा लगा उनका। जय हो हाँ ठीक बा। मन नागेंद्र भाई ला सर मत कहे उनका नहीं अपन सर। आई हमरा विनय भैया के बड़ भाई मंटू भैया के ओर से 101 रुपए का हाजिरी लागल। परम पिता परमात्मा वहाँ के समस्त परिवार के कल्याण करी। लेकिन चलते चलते वहाँ के कहानी कि जिंदगी में हजारों का मेला जुड़ा, हंस जब भी उड़ा तो अकेला उड़ा। न राजा रहा न रानी रही, न बुढ़ापा रहा न जवानी रही। अपने कर्मों का नाता है सबसे बड़ा, हंस जब भी उड़ा तो अकेला उड़ा। अरोरा कहता नहीं कि पुरानके से नया बनल बा। एगो नया लादतानी नौका भाई लोग बैठल बा। पुरानका गा के दिखाओ। देखिए एगो और बात बा यहाँ के कहता नहीं वंदना जोन हम गौनी हो कि वंदना गावल जाला 12 बजे रात के बाद में। बा कलाकार बा साबित कर दी रौरा। आ केहू शास्त्रीय संगीत कइले हो केहू साबित कर दे कि 12 बजे गावल जाला कि 8 बजे गावल जाला। यदि 12 बजे केहू कह दी असल गुरु के चला हुकम ताज के बाद कहियो गीत ना गाएम छोड़ देम गाओ। दुगोला यही जैसा हार के चल जाम खाली केहू साबित कर दे 12 बजे गावल जाला। 12 बजे निर्गुण पूर्वी के ठाट गावल जाला। इन निर्गुण पूर्वी के लय हो पागल हो गइल बड़ो तार का पगला दी सब पगलई झाड़ देबे बता छोड़े ना कुछ बोल देता रहो। बड़ी उपाय करी ना हमी कुरुक्षेत्र है कोनो चवर ना हो। आई नेशनल हाईवे है कोनो चवर ना हो। आ धर्मेश चौबे से दुगोला कोई कोनो दाल भात के कौन ना हो।
नागेंद्र सा ना हो जो रात भर के 10 बजे लगवल हम तो 4 बजे भोर ले तारू दशा को दे हां उ दशा दशा को दे अरे नागेंद्र भाई मिला जुला गवाल तो बुझे तरे बड़का हो गइलो घरे जइबो तो तारा के चिन्हबो ना करलो जे के हवे हां हां जितना पत्ता गिलास पर रोड पर सब बिन मावे लागे पागल को तारा हां सारा तारा ऐसा ब्यास से दुगोला गावे खतरा 5000 रुपया बेरही के लगे जाके घूस ली न तो गाई ले जय हो तारा ऐसा तू का पूछता रामनगर में गाला 4 रुपया ले तू बे ए जे गांव तर गाल तू थपरी बजा आई एगो नया लय बनाओ का भाई लोग खतरा बा केता एगो खेसारी लाल के गाना मार्केट में हिट कइले रहे कौन की तरह ला कि आबो जे धन बैगन ले लो लई है हो लेकिन कहे के बा कहे के बा ध्यान दे ई जिंदगी के कोनो ठिकाना नहीं है कोई दिन के बाद नहीं के ऐसे कवि के भाव बा बड़ी सुंदर कि नया बाटे उमर करो न मन मानी अब वो दिन का करब जब ढली जवानी जब जवानी चल जाई हाजी ओ दिन का करब पछता के रह जइब आ जहिया हाजी यमराज के 4 गाना दूत आके पकड़ के ले जाई है हाजी अब पूछिए कि अपना जिंदगी में का कइले बड़ो खाली तू पंडित जी के शिकायत कइले बड़ो ए खाली कोबी खाए और उपेंद्र भाई झाल बजाओ तरह कहत रहे कि यहाँ के पंडित जी हैं झूठ बोलम तो सच बा इनका घर वाला झूठ बोलता अब व्यास जी कहता नहीं कि जादो जी नाल ना बजैते तो रौरा अइबे ना करती एगो जादो चाहिए माने जादो के आ पंडित जी के आ साहु जी के जा कौन कर दे एक कलाकार के घर बा ए जा वोट मांगे आइल बड़ो वोट बनावे आइल बड़ो दिवादी वोट तारा के हबो ए ब्यास ध्यान दो बाबू कि नया बाटे उमर करो न मन मानी अब वो दिन का करबो जब ढली जवानी काहे कि ओए पैसा ले ना जवन मिलल बा तन बुझतन कइला अरे लेला हो हनुमान जी के लड्डू लेला हो अरे ले लो ना विश्वकर्मा डिजिटल सोनखर चौक बा 21 रुपए के हाजिरी लगौनी हनुमान जी मनोकामना पूरा करी लेकिन वहां के कहनी कि लाख पितर में सोना रही बीने वाला बीन ली कितनो महंगा दाम लगइबो किने वाला किन ली अपना बल बुद्धि पर भुला के गुमान ना करे के काहे कि देहिया जे दिल बैक ने कि दिन होय छीन ली देखी यहाँ के कहनी हो वंदने में हमारा सवाल रहलो कि मनुष्य के जब जन्म होला ओही बेरा हमनी के देहिया के साथे 21 गो गुण उत्पन्न होला वो 21 गो गुण कौन कौन होकर का नाम हो तो यहाँ के जवाब देनी हो कर्म अच्छा बा तो सब गुण बा और ऐसे को काहे बा सब गुण बा पूछल जाए कि अपन नाम बताओ तो कहबो जे हमरा मौसा के फलना नाम हवे अरे जौन पूछता नहीं तौन बताओ कि मनुष्य के संगे उत्पन्न होला 19 गो गुण ओकर नाम का हो आ नइखे जानो तो कह जम नहीं जानो कुछ कह देबो भूली भानी मत खेलाओ बाबू हां कम जानकारी जान कि जौन मिलल बा तन बुझतन कइला लेला हो सेव लेला ले ला अब ना दूसरा क्लास के विद्यार्थी के लगे अगर मैट्रिक के मैथ के किताब दे दिया नो तो ओकरा बुझाई जाई कुली चिचिहरी खाचल बा जा 19 गो गुणवा मानव के संग उत्पन्न होला बताइयो रात भर के टाइम देता नहीं तारा के कौन कौन हवे 19 गो के नाम का हो जौन मिलल बतन बुझतन कइला आओ ये जादो जी भजन कइला आओ ये जादो जी भजन कइला नया नया उम्र बड़ा न मन मानी ओ दिन का करबो जब ढली जवानी जौन मिलल बतन बुझतन कइला अरे लेला हो सेव लेला हो आ केरा ना लेबो कृष्णा जी केरा हमरा के ना उपेंद्र भाई के देखा लो तो अब ये बाबू भजन कइला अरे बाबू भजन कइला
देखो माटी के देह पर गुमान कौन काम के है माटी के देह पर रुको जौन गुमान करता रहो आई हमरा भैया के ओर से बबुआ खतरा झाल बजावला पर 100 रुपया के पुरस्कार है कादू 3 गो झाल का गेला तारा घर से पैसा लगाता है सब पैसा ले जा खातर छीट ले मन 3 गो झाल रुपया दे के बजवावो तनी हम तहार का छाती पड़ता तू ना 3 गो ले आवो हां अरे दोसरा के धन पर रोवे रोवे अखिया तारा घरे पैसा लेके बचैबो तो खर्ची किनाई चाउर किनबो तो खइबो हमरा उ बात थोड़े बगाल हनी बजाल हनी किस्सा कहत हो जाए का होई रुपया बल्ले बा महीना के 50,000 तो ब्याजे चला होता बुझो अभी ध्यान दो बाबू कि माटी के देह पर गुमान कौना काम के गिर जाई पानी तो मोल नहीं खचाम के माटी के देह पर गुमान कौना काम के गिर जाई पानी तो मोल नहीं खचाम के अभिनव से तू निमन रहन कैला अरे हाय मोती चूर का लड्डू लेला हो तो अब ये बाबू भजन कैला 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 प्रेम से बोलती कृष्ण कन्हैया की जय समय सीमा हमनी के समाप्त हो गई बा गुरुजी से आदेश बा कि समय जब हो जाए केहू कुछ कहता गावता 30 मिनट हो जाए तो ब्रेक लगा दे अनुशासन ही देश को महान बनाता है एक बार बोल दी बाबा भूतनाथ आई अब रांची के पागल ब्यास जे तरह साफ सुथरा गोल बन जे साफ सुथरा गोल लगड़ लगड़ करिया जा